जय जगन्नाथ सांग मैंने आपण मैंने निहाती देखु एमतिया जगह केवे भी आसी नथिबे केते सुंदर जगह ये समुद्र ढेउ माने केते जोर होउची ढेउ माने गर्जन करी आसुची आपण माने निहाती देखु शेष जाके भिडियो देखु किभଳି गर्जन आपण मु देखौची देखु डंगा कोटे हजिगला ସେଇଟା ବା ଏଇଟା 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 ଆସିବ ଏଇଟା ଆସିବ टोटाल पुअट फेल दे करंजानी पूरा चढ़े दब उपरू चढ़े ନା ସିଏ ଯୋଉଟା ସେପଟେ ପୁରା ଜୋର ଆଉଛି